लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागम्। पाणौ महाशायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम्। वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। अपने अपने घरन के सबका हो को पीर, तुम्हि पीर सब घरन की, धन्य धन्य रघुवीर। कृपा कोर से मूक बोलते, पंगु डोलते अविराम। पूर्ण काम विश्राम जगत के, परमानंद तुम्हें प्रणाम। सरस्वतीं शारदां च कौमारीं ब्रह्मचारिणीं वागीश्वरीं बुद्धिदात्रीं भारतीं भुवनेश्वरीम्। चन्द्रघण्टां मरालिस्थां जगन्मातरमुत्तमां वरदायिनीं सदा वन्दे चतुर्वर्गफलप्रदाम्। द्वादशैतानि नामानि सततं ध्यानसंयुतः यः पठेत् तस्य जिह्वाग्रे नूनं वसति शारदा। क्लीं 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 एम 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 एम। कवन सो काज कठिन जग माही, जो नहीं होई तात तुम पाई, जो नहीं होई तुम पाई। आप मन ह बड़ बेर के देखत हो, अभी मोर माइक ह बने लागिस हे, लागिस कि नहीं लागिस? एकर सेती मैं आपेच मन से पूछथंव, भगवान, ए कथा ह ना, बिकट अथाह हे जी, एकात कनिक नहीं हे, बिकट हवे, सच्ची में, झूठ नहीं बोलत भाई। कहिथे ना, हरि अनंत हरि कथा अनंता, कहइ सुनइ बहुविधि सब संता। हरि अनंत हे, ओकर कथा भी अथाह हे, ओकर लीला भी, ओकर चरित्र भी। अब बताओ भला, अतेक अकन कथा हावे, तेला मैं आप मन के बीच में कहाँ बता सकूँ जी? जीरो हों, जीरो, है ना? आप मन से मुलाकात करूँ कि गाँव जी, अब्बड़ के मया लागत रहिसे। आप मन देख लेते हैं कि सच्ची में, हाँ, एकरे से यहाँ मोला कुछ नहीं है, आप मन बैठार दे भाई, है ना? आसन में बैठारे हो, है नहीं भाई? बैठे हन गा, का करबे? आओ, मैं कुछु नहीं जानों ना, मात्र दो शब्द बने ना राम, है ना, उही बस जानथों राम के बर, अउ कुछु नहीं आय। आओ, काबर? आप मन जानथो नहीं? ये मोला जो बुद्धि दे हे ना, वो बुद्धि के अनुसार कहे के प्रयास करहूँ, है नहीं भाई? मैं ज्यादा नहीं कहे, राम बस ला कहूँ भाई, सुनहू नहीं राम बस ला, सुनहू ना? हव, काबर के राइट एक्शन मैन, है ना? आर के मतलब होथे राम, अउ ए के मतलब होथे एक्शन, अउ एम के मतलब होथे मैन। राइट एक्शन मैन, सही प्रकार के अभिनय करने वाले व्यक्ति का कथे? मर्यादा पुरुषोत्तम राम कथे। त तुमन हमन ला रमा कहू, ते दीदी कहू, ते का का कहू तुमन जानहू भाई। हाँ जी भाई, ये तो भगवान हे, प्रभु हे। एकर सेती मैं बताथों आप मन ला, सच्ची में, सच्ची में नहीं, राम कथा के आप मन प्रेमी बहिनी मन हरो, अउ जेन ह राम कथा ला सुनथे, बड़ा ध्यान से सुनथे, है ना? तो आवा, आप मन के बीच में हमू कहे के प्रयास करथन। काबर एला तुलसीदास जी लिखे, मैं नहीं लिखे हूँ भाई, आपो मन लिखे हो, आपो मन नहीं लिखे हो। कहाँ लिखे हमन हा? नहीं लिखे नहीं। एला तुलसीदास लिखे हे। त एकर पहिली कोन लिखिस? निज महेश निज मानस राखा कथे, है नी? भगवान शंकर, ओकर बाद वाल्मीकि हे, है नी? अपन अपन दिमाग से, अपन अपन भाषा से लिखिस नी। वाल्मीकि हे का करिस? उल्टा नाम जपत जग जाना, है नी? अउ वाल्मीकि भय ब्रह्म समाना। हव, ये मरा मरा कहाथे, तेन हमर राम राम के चालू कर दे भाई। अउ मोला खुशी होथे, मैं तुंहर गांव में हर साल, अभी 3 साल लगातार होगे, होगे ना 3 साल लगातार होगे, रामायण होवत हे बढ़िया, हर साल सुनथो। हव। त जब वाल्मीकि घलोक लिखिस, उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना, हैं? वहू कहि दिस। ओकर बाद तुलसीदास लिखिस। त तुलसीदास काला लिखिस जी, आप मन देखे हो, जानथो? अब ये तुलसीदास कइसे जानिस? कहिथे कि अष्ट चर मम मोर गति, जाय में ऐसी प्रीति की। किस नहीं किस, बताओ भला। हव, किस भाई? त हर धर्म पत्नी जो रहिथे ना, अपन पति मन ला आगे बढ़ाथे, सत्य मार्ग पे लाथे, धर्म पे लाथे। गाली मत दो ना अपन अपन पति मन ला, है नी भाई? कई झन पत्नी मन आजकल गुस्सा बड़ करथे, एक कन में भड़क जाथे अपन पति मन बर, है नी भाई? लेकिन रत्नावली देख कि, है ना, अगर तोला प्रेम करना है तो कहाँ कर जा, भगवान के प्रति प्रेम कर, भगवान के प्रति ध्यान दे। अउ ओ दिन से विरक्त होइस तुलसीदास जी बाबा ह, अउ रामचरित मानस के रचना करिस। तभे तो किहिस ना, का किहिस? तू यानी आप, श्री राम जी, है ना? ल यानी लखन, अउ सी माने सीता। जेन ह ना राम, लक्ष्मण अउ सीता के जो दास होथे ना, ओला कहिथे तुलसीदास। एकर सेती कि तुलसीदास जी बाबा ह, तुलसी तुलसी मत कहो, तुलसी तुलसी मत कहो, तुलसी बन के घास। अउ राम कृपा मुझ पर हुआ, बन गया तुलसीदास, बन गया तुलसीदास। ऐसे प्रकार से किहिस। क्या बात है, बहुत बढ़िया भाव। आप मन ताली बजाना, बड़ा आनंद है इसमें। जब ताली बजाथों ना, तब मोरो एनर्जी पावर के बाढ़थे। एकर से कहिथे, का कहिथे, राहत में देखथों आप मन ला। एक बार तालियां, कतका ताली बजाथो देखथों। एक बार तालियां, हजार बार तालियां, एक बार तालियां, हजार बार तालियां, राम भक्तों के लिए जोरदार तालियां, राम भक्तों के लिए जोरदार तालियां, तालियां भाई तालियां, तालियां भाई तालियां। सीताराम की शरण में, जय हो का? सीताराम की शरण में, पावन धाम की शरण में, आए सारे नाते तो श्री राम की शरण में, श्री राम की शरण में। स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम। श्रोता समाज को बहुत बहुत स्वागत है। कितनी बढ़िया, आप सबको देख करके मैं धन्य हो गई हूँ, बहुत अच्छा लगता है। हाँ, आप मन सोचत हो ना, का महाराजिन दीदी अब्बड़ बोलथस ओ कहत हो, का करबे, हमर मन के आदत जो पड़ गे हे। कथे नहीं, ए महाराजिन मन बड़ लफरही होथे, वो अइसे कथे, बड़ लफर लफर मारथे, अइसे कथे भाई, सुनथन तो का करबो? ओसने तान, अब मैं तुंहर गाँव आहूँ, भागवत में बुलाहू नहीं मोला तुमन हा। हाँ, तुंहर गाँव भागवत पढ़े बर, है ना? तहान आहूँ, तहान सब गड्ढा जग बैठहूँ, है नी भाई? तब बैठारहू नहीं मोला, है नी? काबर ये कथा तो शुरू से लेके आखिरी तक अब्बड़ के हावे। अब एक ठन दोहा ल उठा के बोलत हस, है नी भाई? त उहीच पॉइंट में बोलबे, उहीच पॉइंट में बोलबे, त तुमन कहू, "दीदी, उही तो ओतकी ला बोलिस, उही ला। एती बोलिस, ओती बोलिस, एती बोलिस, अइसे बोलना थी नहीं," अइसे कहू ना। तब मैं कहथों, शंकर प्रिय मम दोही, है ना? शंकर प्रिय मम दोही, शिव द्रोही मम दास, ते नर करहि कलप भरी, घोर नरक मो बास, घोर नरक मो बास। ए बात आथे। लंका कांड दोहा क्रमांक 2 में बात आथे। आथे कि नहीं आथे? अइसे काबर बात आइस, अइसे कारण का हे, कोन कहिस? कहाथे कि शंकर प्रिय मम द्रोही, अउ प्रिय द्रोही मम दास। कहिथे कि शंकर भगवान के प्रिय हे अउ मोर द्रोही हे, है ना? मोर शंकर भगवान के जो प्रिय, मोर द्रोही हे। तभो मैं हा बर्दाश्त नहीं करों, है ना? इधर नहीं कहा जात, बताओ तो। अब भगवान राम कथे, अगर मोर ते करत हस, है ना, अउ शंकर भगवान के करबे, तभो मैं पसंद नहीं करों। अउ ते राम के करत हस, अउ शंकर भगवान के करत हस, एक दूसरा के विरोधी करबे, अउ एक दूसरा बने कहिबे, हाँ, हाँ, मोला बिल्कुल पसंद नहीं हे। अउ जेन मन अइसे करही ना, वो मन कहाँ जाही कथे? घोर नरक में। एक आखिरी नरक में नहीं, घोर नरक में जाही कथे। त ए बताओ, ए जो कथा लिखे हे ना, ए त्रेता युग के बात हे। अउ आज हमन कलयुग में हवन ना, कलयुग में हवन नहीं। त ए बात काबर हे, बताओ भला। आज हमर घर में एक परिवार होथे, होथन नहीं? बेटी, बेटा, माता, पिता, है ना, दादी, दादा होथन, सब झन होथन। त ओ परिवार में कहूँ एक झन ह एती कोती बात करही नहीं, है ना, त हमन गुस्साथन, ते गुस्साथन ना। देख, अइसे बात मत करे कर, ते माता से भी प्रेम करे कर, पिता से भी प्रेम करे कर, अउ एक दूसरा के तुमन द्रोही मत होए करो। अइसे कहिके था, एकरे से तो आजकल गाना हे ना माता पिता के, माँ मुझे अपने आंचल पे छुपा ले, माँ मुझे अपने आंचल पे छुपा ले, गले से लगा ले कि और मेरा कोई नहीं, कि और मेरा कोई नहीं। बात सही नहीं? हर कोई भाव से, श्रद्धा से समर्पण होकर के प्रेम चाहथे, एक दूसरा के विरोधी कोई नहीं चाहे। अइसे भगवान, है ना? काबर? भगवान राम शंकर जी ला ध्यान में रखथे अउ शंकर जी ह, है ना, भगवान राम ला हृदय में रखथे, रखथे नहीं रखथे? रखथे नहीं रखथे? एक दूसरा अउ हमला कहू ना, त हम कहीं भी जाबो ना, तो अतका झन देखे ना, सब्बो झन के मन में ना, ये हृदय में हमर बात रही, ध्यान रही, सब झन देखे ना। हाँ, त लेकिन मैं सोचथों भाई, आपो मन में देखथों, का सरबा दीदी अब्बड़ बोलथस वो, एक कनी तो भजन दे देते, कहाथो ना, सोचत हो उसमें, है नी? तब मैं समझथों जी, समझथों, काबर कि भजन जरूरी हे, हवे ना भजन जरूरी? काबर जरूरी भजन? हम तो रामचरित मानस के कथा कहाथन, केहे बर केहे तब कहाथन भाई। अउ भजन काबर जरूरी हे? हैं? ले बताओ भला, एकदम जरूरी हे। आप मन जब घर में रहो ना सब झन, त का सोचे जानथो? तार वो मोर कनिहा पिरात हे, मोर नींद घलोक लागत हे, मंझन के होथे ताने, मोर नींद घलोक लागत हे। लेकिन जब यहाँ आके बैठ जथो ना, कहाँ कनिहा पीरा, कहाँ नींद, सब दूर हो जाथे अउ एकदम एनर्जी पावर आ जाथे। आथे त नहीं आए? सबके मन में आथे एनर्जी पावर। काबर आथे? राम कथा सुनथो अउ भजन ला सुनथो तब। त ये भजन का चीज? भजन वो हरे, भ याने भविष्य, ज याने जीवन अउ न याने निर्वाण। जेन हा भविष्य जीवन के निर्वाण करथे, ओला कहिथे भजन। मैं नहीं कहाथों, मैं बिल्कुल नहीं कहाथों। अउ भजन से ना बड़े-बड़े बीमारी अउ रोग दूर हो जाथे। सच्ची में आप मन नहीं जानहू ना, मैं देखा घलोक दूहूँ। ये बात ला बता दूं भाई, कैसे दूर होथे बताओ। राम कृपा नासई सब रोगा, जो एहि भांति बने संजोगा। राम नाम की औषधि खरी नियत से खाय, अंग रोग व्यापे नहीं, महारोग मिट जाय। है ना? ऐसे प्रकार से भजन ला सुने से बड़े-बड़े बीमारी दूर होथे, एनर्जी पावर आ जाथे। एकर सेती मैं कहिथों, सच्ची में मैं बताऊं, हम आप मन के दिल में रहिथन एसएमएस बनकर, हम आप सबके दिल में रहिथन एसएमएस बनकर, अउ धड़कन में रहिथन रिंगटोन बनकर, है ना? धड़कन में रहिथन रिंगटोन बनकर। अउ आप मन, सच्ची बोलत हूँ, आप मन कभी अपन दिल से जुदा मत समझू, है ना? काबर कि आप मन के साथ में चलथे रमा देवी शर्मा हा हमेशा नेटवर्क बनकर, नेटवर्क बनकर, नेटवर्क बनकर। काबर आप मन महाराजिन ला अब्बड़ बुलाथो जी, पूजा पाठ में बुलाथो कि बुलाओ, कथा पूजा में, है नी भाई? महाराज मन ला, महाराजिन ला बुलाथो, तब हमेशा हम साथ में रहिथन, है नी? त आवो, आपके हमर कृपा, भगवान की कृपा, सबके कृपा से आज कथा कहे के मौका मिलत हे, भजन के मौका मिलत हे। तो आवो, सुंदर भजन सुन करके अपन जीवन ला कृतार्थ करथन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। लखन सिया राम चंद्र की जय। ममतामयी माताओं एवं बहनों, मैं आप मन ला देखत कतका सुंदर अभी गइस ते सुने हो, है ना? राम भजन में मन ला लगा ले तन ला। लगा हो नहीं? सच्ची में? लगाओ ना? हाँ, ठीक। अभी मैं पर देखत हूँ ना, देखत हूँ आप मन ला बढ़िया। अतका सुघर लगत हे, है ना? रहा, चल, मैं चालू करत हूँ, मैं चालू करूँ? रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। आय, तुमन गावत नहीं हो? वही धान तीन झन में। अच्छा, ये बता, मैं गावत अच्छा नहीं लागत का? हैं? अच्छा नहीं लागत हे? लागत हे? सच्ची में? देखना, वो तो वही धान बैठे रहा, तीन झन हरियर साड़ी पहन के। ओकर नाम का रहा? मंटोरा, सतरूपा अउ शांति। अब मोला देखिस ना, तहाने वो तीन झन बैठे रहा, तेमे से एक झन हा ऐसे करे, मुँह मुरकेटे वो। हाओ। मुँह मुरकेटे तब मैं केहेंव कस वो। मैं भजन गात हूँ, कथा कातल बने नहीं लागत का, वो ऐसे केहेंव। तहन ओ का कथे, "नहीं शर्मा दीदी, ओइसन बात नो हे।" ऐसे कथे, "ओइसन बात नो हे, तोला देख के नहीं मुरकेटन था शर्मा दीदी, ओ का हे, ए जब ते गाथस ना, तब एहा ताली बजा के ऐसे ऐसे गाथे, तब बिगाड़थे हा।" ऐसे किहिस, हैं? तब मैं केहेंव, मैं तो आहूँ तुँहर घर, काली बर तुँहर गाँव में आहूँ काली बर। त जब मैं फेर भजन गाहूँ ना, ततका देर ताली बजात रहूँ, तुमन बंद कर दुहू, अउ तुमन गाय बर छोड़ दुहू। हाँ हो, केहेंव उसने, ओला बजान दुहू केहेंव। अउ मोर तो गुस्सा बढ़े रहा। फिर मोर गुस्सा बढ़िस ना, फिर चालू करे मैं तहाने। मैं कहा, "रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।" चालू करे मैं, हो। तहाने वो मन चुमुक ले बंद करे दू झन मन हा। अब मंटोरा फेर गावत हे, का कहथे, "रघुपति राघव राजा राम, चिंटू के पापा सीताराम, रघुपति राघव राजा राम, गोलू के पापा सीताराम।" अच्छा, मैं कहा, "कस वो? कते का गोलू के पापा, चिंटू के पापा लिखा हे वो, आज देख तो रामायण में," केहेंव। हौ। त ओ का कथे, "नहीं शर्मा दीदी, ओ का हे ना, हमर घर ओकर पापा के नाम ना, उही धान ओथे," किहिस। तेकर सेती मैं ह ओ नाम ला नी लेंव किहिस। त मैं केहेंव, "कोई बात नहीं, वो का नाम, ओकर पति के नाम रहा पावन, है ना? ओकर पति के नाम रहा पावन।" त मैं केहेंव, "कोई बात नहीं, वो भागवत पुराण में आथे, रामायण में आथे, कोनो जगह आस ना, त नाम ले में कुछु नहीं होय, वो भगवान के नाम हे ना, ले देबे," केहेंव। अब वो बिचारी चालू करिस लेके, बढ़िया मंटोरा हा, "रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।" ओकर चालू हो गे। शांति अउ सतरूपा कथे, "हाँ," कहे, "ए अपन पति के नाम ले हे। अब एखर से गांव बैठक सकेलबो अउ 5000 रुपया डांड़ लेबो," किहिस। ओ, किहिस भाई, गांव बैठक सकेल दिस अउ 5000 रुपया डांड़ ले लिस। मंटोरा के दिमाग खराब, ए महाराजिन के नाम ला लेवा दिस, अउ मैं दे देंव, त 5000 रुपया 1.5 लाख के मोला। अइसे कथे, रहा कथे, यहू मन तो अपन पति के नाम ला लिही। जेन दिन अपन पति के नाम लिही ना, ओ दिन मैं हा यहू मन ला डांड़ लेवाहूं कथे। त शांति अउ सतरूपा का कहाथे, हमार तो पति के नाम मा ओ डहन ओतबे नइ करे, हम तो कभू नइ लेवन कहाथे। शांति के पति के नाम रहय जतीराम। का नाम रहय? याद रखू, जतीराम। अउ सतरूपा के पति के नाम रहय उदे। का नाम रहय? उदे। एक दिन धउर के गौंटिया घर गिस पेरा धरे बर, अउ पेरा ल धरत हे, अइसे खींचत हे पेरा ला, अउ शांति ह धर के रेंगत हे, मंटोरा खड़े होके देखत हे, है ना? अचानक खींचत खींचत पानी के साथ पेरा धरथे नहीं, ओसने समय रहय। अउ खींचत खींचत निकल गे, फस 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 करत हे। हाँ, निकल गे। त साफ करी त का होतिस? डर के मारे दर दर कांपत हे अइसे अइसे। हाँ, अउ कांपत तहाने शांति ह का कहत हे? शांति का के सुने? शांति कहत हे। अच्छा, ये बता, जतीराम काखर नाम हे? शांति के पति के? त सतरूपा के पति के? नहीं त आप मन सुनो तो ध्यान दो, सुन। सतरूपा के पति के नाम रहिस हे जतीराम, है ना? त पेरा धरत हे, खींचत हे। तहाने खींचत खींचत का करे, डर के मारे कांपत हे एकदम। ओखर बाद शांति कथे, "का जती वो, का जती?" अइसे कहत शांति ह, पूछत हे ओला, "का जती वो, का जती?" त वो ह डर के मारे कांपत कांपत बता नहीं सकत, साफ ही नहीं बता सकत हे, है ना? "उदे दाई, उदे, उदे, उदे।" अउ उदे कहत हे। ले बता, हैं? अब मंटोरा रहा के ठउका बनिस रे कथे। अब तो अपन पति के नाम लिस। वो कहत हे, "का जती वो, का जती?" कहत हे। त वो उदे उदे कहत हे। कितनी की नाम लेवे थे अपन पति के। त जब पति के नाम लिस ना, त मंटोरा घलो 5-5000 रुपया डांड़ देवा दिस। त मैं आपो मन ला पूछथंव, आप मन ह अपन पति के नाम लेथो त नहीं लेथो? बता भला, कोन कोन लेथे, हाथ ऊपर उठाओ। कोन कोन लेथे, हाथ ऊपर उठाओ। नहीं लेना? अरे आजकल फैशन हो गे हे भाई। जान शहर में देखबे अपन पति मन के बिकट नाम लेथे, स्टाइल से, स्टाइल से। ओखर बाद का होथे जानथव? जब पहिली हमन सियान मन का करन, कोनो मन नाम लेतिस नहीं, पूछतिस, "का नाम हे वो तोर घर महाराज के?" कहे ना, त तुहरो मन के पति के नाम पूछतिस होही। त हमन ह कोनो रहितिस संग नहीं, बता देतिस ओखर पापा के नाम ला कहन, कहन त नहीं कहन, ओसने कहन। अब मजबूरी में अगर काहे गे हन कोनो जगह ऑफिस ऑफिस में कोई पूछ दिस, त अचानक बता दे, है नी? त पाप पड़िस त नहीं पड़िस, बता। मजबूरी में बता हस, तहू मन बता, तहू मजबूरी में। कभी कभी का कोनो पूछ देथे त कार्यालय में अकेला गे हो अउ पूछ दिस, बताय ल पड़िस। लेकिन मैं बतात हूँ, वास्तविक में पति के नाम ले ले से ना एक दिन के उम्र घटथे पति के। हाँ, वो सत्य है। एक दिन के उम्र घटथे पति के नाम ले ले से। अब आप मन सोचहू, शर्मा दीदी, अइसे कइसे होथे कहिके? बिल्कुल सत्य है। कभी नाम मत लेना अपन पति के। अउ एक बार नाम लेना, एक दिन के आयु घटथे, त कभी कभार नाम लेथे धोखा से। तब एक ठन मंत्र हे, अहिल्या, द्रौपदी, कुंती, तारा, मंदोदरी तथा पंचकम कन्या नाम स्मरे नित्यम महापातक नाशनम। ये पांच कन्या के नाम लेस ना, वो भूले भटके धोखा से नाम लेवा जाथे ना, वो पाप के नाश होथे अउ पति जो है सदा, है ना, आयु बढ़थे अउ ओकर जीवन सुख समृद्धि से बढ़थे, ओकर घर परिवार खुश रहिथे, अइसे रहिथे। मैं गलत नहीं बोलत हूँ भैया, मैं सत्य बात बतात हूँ। राम कथा ना सब जानथे, आजकल सीरियल में आवत हे, है ना? अउ सब बतात हे, प्रदीप मिश्रा बतात हे, अनिरुद्धाचार्य बतात हे, सब बड़े बड़े विद्वान मन सब बतावत हे अउ सब सुनत ना, सब जानथे। लेकिन हमर जीवन एक दर्पण हे, जीवन दर्पण हे। ए रामचरित मानस ला सुन के समझ के हमन ला अनुकरण करना पड़थे, है ना? सीखे ल मिलथे। अउ वो बात ला हमन ला अमल करके दिमाग से बोलना पड़थे, जानना पड़थे। लेकिन कथे ना, हरि इच्छा भावी बलवाना कथे, है ना भाई? हरि के इच्छा के बगैर कुछ भी नहीं होय। अउ जागी रही भावना जैसी, प्रभु मूरति देखी तिन तैसी। होथे त नहीं होय, बताओ ना। हाँ। तब अच्छा, आप मन सब स्त्री हो, आप मन के बिहाव होय हे ना? होय नहीं? आप मन के जब पति आप मन कर गिस, शादी होइस त, है ना? त मांग ला कइसे भरे हो, बताओ भला? इहाँ से भरे हो का, अइसे करके? काबर भरे हो, बताओ तो। काबर भरिस हो बहिनी हो? काखर मांग ला अतकी जन भरिस हो, इधर बता तो। ए टिपका का कोन भरे हे? कते पति मन भरे बा अतकी जन टिपका ला? ए देखा। कोनो नी भरे हो ना? नी भरे नी? अतकी जन टिपका ले देखा मांग के पार। नी भरे हो ना? अउ आजकल अतकी जन टिपका ल कोन भरथे, बताओ भला? तब होथे का, मैं बतात हूँ। जब पति मन मांग भरथे ना, नाक से लेकर यहाँ तक, त ढेरही सुवासिन मन यहाँ तक पोंछथे, पोंछथे नहीं पोंछे? पोंछथे। तब अतका दूर ले जो मांग भरथे ना माता जी मन हा, है ना, बहिनी मन हा, शादीशुदा मन हा, यहाँ से यहाँ तक पति के आयु लंबा होथे, सदा सुहागा रहिथे। बिल्कुल सत्य बात हे। हाँ, सुंदर। अउ जेन स्त्री ला यहाँ से यहाँ तक मांग ल देखबे ना, तो बड़ा आनंद आथे, बड़ा खुशी मिलथे। वाह, वाह, कितना बढ़िया बेचारी मस्त मांग, ए माता भरे हे, देखो, यहाँ पे बैठे माता भरे हे। ओइसने अगर सब भरथे, तो कितना आनंद आथे। ओखर से पति के रक्षा होथे। एक पत्नी धर्म पत्नी होथे, है ना? धर्म पत्नी होथे, अउ पति के आयु पत्नी के सुहाग के होथे। अउ कभी भी सुहाग के जो सिंदूर हे, ओला कभी खतम मत करो। जो भरे थे ते मांग ला, अतके के बाजे ना, ओमा अउ डालो, है ना? अउ डाल डाल के उसमें लगाओ। त कोन कोन अइसे करही, बताओ भला? हाथ ऊपर उठाओ। सब मांग ला अइसे इहाँ से इहाँ तक भरहू, कोन भरहू ले बताओ? वो देख, क्या बोले, जोरदार ताली बजा दो बहन मन के नाम पे। हाँ, ए ह फैशन के युग नो हे बहिनी हो। काबर हर पत्नी यही चाहथे कि हे भगवान, मोर सुहाग अजर अमर रहय। पत्नी मन यही सोचथे, मोर पति स्वस्थ सुखी दीर्घायु हो अउ मोर पति बहुत बढ़िया रहय। हर पत्नी सोचथे, पति मन कभी नहीं कहय, अरे, तैं इहाँ से इहाँ तक मांग ले काबर भरथस? पति मन नहीं बोले कभी भी। लेकिन पता नहीं आजकल पत्नी मन ला का हो गे, ये टिपका, ये तो अतकी जन आगू म लगाथे, ये दे दे मैं। सही बात नहीं भैया हो? त बुरा मत मानो भाई, एकर ले मैं भी बोलत हों, एकर ले कोन बोलत हे? शरीर मोर दिखत हे, आप मन ला शरीर मोर दिखत हे, लेकिन यहाँ पर कोन बचे आदरणीय मन जानथे, है ना? ओ मन जानथे। अउ जो बात निकलथे ना यहाँ, वो ऊपर के वाले कृपा से निकलथे। कभी भी बहन, कभी भी ध्यान रखो, आप जब शादी होइस, ससुराल आए, जे दिन पति मांग भरिस ना, वो दिन अपन बार बार दर्पण देखे हो, कितना बढ़िया मोर मांग भरा हे, है नी? वो दिन बड़ा खुश हो रहे हो, मांग भरिस तेन दिन, पूरा यहाँ से यहाँ तक। ओखर बाद पता नहीं होथे का, ये दे नानचुक टिपका होथे ना भैया, टिपका, कभी टिपका मत लगाना। हर घर में देखहू आप, हर घर में देखहू, कई प्रकार के विघ्न बाधा आथे घर में। हाँ, ये शास्त्र में लिखा हे भाई, है ना? 18 पुराण हे, चार वेद हे, आप कहीं भी खोजो, अउ छह शास्त्र हे, ये सबके निचोड़ श्री रामचरित मानस में हे, हवे त नहीं हे, सबके निचोड़ हे यहाँ। हम सीता माता के बात बताबो ना कभी, है ना? सबके बात बताबो, अउ हनुमान जी के बात भी बताबो, का होइस, कइसे होइस, कइसन करिस तेला, सही बात नहीं? हाँ, अइसे बात हे। तो आज से संकल्प ले लो कि कभी भी हम नानचुक मांग नहीं भर, बुरा मत मानो भाई, मान ले नानचुक धोखा से भरे हो ते मन, हाँ, बुरा मत मानो, है ना? हमेशा यहाँ से यहाँ तक सुंदर मांग भरो अउ मांग भरत समय ना भगवान से प्रार्थना करो, हे भगवान, मोर सदा सुहागन रखबे भगवान, मोर पति के आयु लंबा हो अउ मोर पति स्वस्थ सुखी दीर्घायु हो अउ मोर घर परिवार सुख शांति से रहे, है ना? उज्जवल भविष्य हो मोर परिवार के, मोर पति के, अइसे मन में कामना करहू। कोन कोन करहू? हाथ उठा देखथों मैं। आय? अउ बस ओतकी झन हो, तहन बाकी मन रोगवती रहो। रोगवती रे रोगवती, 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 रोगो कोलोता, नहीं छोड़ों, नहीं छोड़ों तोला। अइसे कहिथे छत्तीसगढ़ी में। त ये मांग नहीं छोड़ों कहिथों का, वो नानचुक ला छोड़े लागथे, सुंदर भरे लागथे। है ना? अब जागी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति देखी तैसी, जैसन चाहत हो वैसन करो, कोई बात नहीं, है ना? लेकिन ये रामचरित मानस में, रामायण में कई रामायण हे, है ना? मानस मंथन, गूढ़ार्थ चंद्रिका, है ना, इकर साहित्य और कई प्रकार के रामायण, गूढ़ार्थ अद्भुत रामायण, मानस शंका, है ना, रामायण बहुत सारा। तो ओ रामायण में देखहू आप, मैं बताहूँ आप मन, भागवत में होथे, नहीं तो बहुत बात ला, है नहीं भाई? का का रामायण होथे, कैसे कैसे रामायण होथे, का का बात कामा कामा लिखा हे, ये सब मैं बताहूँ मैं। आप मन सोचत हो का शर्मा दीदी कथा ल नहीं बताते, वो सुनते कहा था ना, अब्बड़ बोलथस अइसे कहिके। अब्बड़ बोलथस दीदी, ते मत बोले कर ना दीदी, अब ते कैसे कहा था ना, है ना? का करबे, हमर तो बोलथन, का करबे। अब कथा घलो बता, उहू सुनहू। आवा, आवा, आप मन सोचत हो भजन सुनबो कहिके, आवा, एक भजन सुनो, ओकर बाद कथा ला बताए के प्रयास करबो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। नेवता हे रामा तोला, नेवता हे ना। आबे मोरे अंगना। अच्छा, ए बताओ, कोनो घर के जब काखर घर के बात ला बताथन ना, काखर घर के बात हे वो, त फलाना घर के बात हे वो, ओदे अइसन होइस वो, अइसन होइस वो, ओदे अइसन करिस वो, ओदे अइसन करिस वो। अइसे कि कहिथे, कहिथे नहीं? कहिथे नहीं कहा? अइसने कहिथे। त मैं आपे मन ला पूछथंव, अभी कहात हंव शंकर प्रिय मम द्रोही कहात हंव, शिव द्रोही मम दास, ते नरक रही कला फरी घोर नरक म उपवास, है ना? तब घोर नरक म उपवास के हे, बता दे, ओकर बात अइसे तइसे होथे कहिके। त ए कइसे होइस, कहाँ के बात हे, अउ काबर एकर रामेश्वर के दर्शन करहू कहाथे? कहिथे कि जे रामेश्वर दर्शन करही, सो तनु सम लोक डरही कहिथे, है ना? अब बता, ए रामेश्वर के दर्शन करे बर काबर कथे जी? बताओ भला, आप मन गे हो नहीं रामेश्वर दर्शन करे बर? क्या बात है, जोरदार ताली बजा भैया के नाम पे, बहुत बढ़िया बात। देखो, जरूरी जे ए रामेश्वर कोन हे अउ कोन स्थापना करिस, हैं? त मैं आपे मन ला पूछथंव, रावण हा जे सीता माता लेगे हे, आप मन है भाई, सीता माता ला हरण करके लेगे हे अउ लेके अशोक वाटिका म रखे हे। तब भगवान राम ओ समय जानत रहिस, नहीं जानत रहिस? इही रावण हरे, जेन लेगे सीता ल त्याग के, नहीं जानत रहिस ना? धोखा हो गे रहिस ना? है ना? काबर? कभी कभी का पूछथन, महाराज हावे का वो आसपास में कि पूछथन, पूछथन नहीं? अउ नहीं जानन महाराज कइसन हे, का हे, का जानबो? हाँ जी भाई। अब कोनो कोनो बताथे, "हाँ, गाँव फलाना गाँव महाराज हेवे, ओला बुला ले तोर घर शादी करे बर।" त कहीं बर कथे नहीं कहा। अउ जे कहीं रथे, तेकर हिसाब में बुला लेथन, बुलाथन नहीं। तब जब रामेश्वर के स्थापना करिस, रामेश्वर काबर करिस? राम के ईश्वर कोन हे? भगवान भूत जी महाराज। हरे कौन हे? त जब रामेश्वर के स्थापना करिस, त रावण ला बलाइस। सही बताओ तुम यहाँ। त ओ समय ना, ये मोर पत्नी ला हरण करके इही हरे लेगे कि नहीं जानत रहा। काबर? साधु वेश में आ रही कि सुने रहिसे? सुने रहिसे, नहीं सुने रहिसे? जे सीता ला हरण करे लेगे ते जटायु भी बताइस। सुग्री उग्री मन सब बताइन, जेन जेन देखे तेन मन हा। अब का जाने बेचारा इही रावण कइसे दिखे। भाई, वो ब्राह्मण के जो कर्म हे ओला जानबे, प्रकांड विद्वान हे। ये क्षेत्र नहीं हे ना, ओतका बड़े विद्वान, ततका बड़े विद्वान हे वो हा। कोन हा? रावण हा। अब बताओ भला, जेन रावण हा भूत, भविष्य, वर्तमान के ज्ञाता रहिस, हव, ओला बुलाइस अउ बुला के सेतु बंध रामेश्वर के निर्माण करिस। अब बताओ भला, जेन हा भूत, भविष्य, वर्तमान के ज्ञाता, प्रकांड विद्वान रहिसे, आज स्थापना भी करिस, करिस कि नहीं करिस? उही करिस भाई। अउ यहाँ तक ये भी कहाथे, जो गंगा जल आन चढ़ाओ, सो सायुज्य मुक्ति फल पावई कहाथे, बता, है नहीं? जेन उहाँ गंगा जल लाके चढ़ाहू ना, तो मुक्ति फल प्राप्त होही कहाथे। अउ ओकर दर्शन भी करे से, है ना? अगर दर्शन भी कर ले ना, तो दर्शन करे से तुमन ला भगवान के धाम में मोक्ष मिलही कहाथे, स्वर्ग मिलही कहाथे। सही बात नहीं? ये बात हे। अब बताओ, ऐसे कैसे होइस? कारण का हे? अब रावण के बारे में घलोक जान लो। रावण जो हे, स्पष्ट रामचरित मानस में लिखे हे, है ना, कि ये जितना भी होत हे ना, भगवान जो हे नर लीला करे हे, भगवान विष्णु के अवतार करके स्पष्ट आथे। त्रेता युग में आए हे भगवान राम। तब भगवान राम काबर आइस? भगवान राम काबर आइस बताओ? त्रेता युग में, है ना? अउ त्रेता युग में आए के कारण का हे? आइस अउ आए के बाद वो जो हे, जतका जीव के जीवन में दुर्गुण हे, दुराचारी हे, है ना, ओला सब नष्ट करे बर आइस। सबके जीवन में सद्विचार हो, सात्विक भाव हो, श्रद्धा हो, दान धर्म करम ला घलोक जाने। मैं आपे मन ला पूछथों, आप मन दान करे बर जानथो नहीं होते, पेन ला धर के चलथे हो लइका हा। मैं नहीं कहत हों भाई, वो लइका के। कहिथे ना, प्रगट चारी पद धर्म के। तुमन कहो, "वाह महाराजिन, ते देखत हस तब कहत हस, महाराजिन मन दान दे बर अब्बड़ जानथो," अइसे कहो ना। प्रगट चारी पद धर्म के, कलि महु एक प्रधान, एन केन विधि दीन्हे, दान करही कल्याण। कहिथे नहीं कहा? चाहे कइसनो करके दान करो, अउ अपन करथो, मोला मालूम हे, हर साल करथो। अउ कोनो आथे ना घर में मांगे बर, तभो देथो, चाहे अतकी कन चावल दे, देथो नहीं, देथो ना, बहुत बढ़िया। ये दान के महत्व हे। आज रावण जो हे, कइसे आइस, कइसे हरण करिस सीता जी ला? कारण का हे? हरण करे के कारण का हे, बताओ? माता सीता जब लक्ष्मण रेखा खींचिस, वो लक्ष्मण रेखा ला माता जी पार करिस, पार करके भिक्षा दिस। लेकिन माता सीता के हरण होइस, ओरिजिनल माता सीता के हरण होइस हे। काबर रामचरित मानस में बताथे कि प्रभु जो हे नर लीला करत हे। कहिथे नहीं कहा, लीला करे बर आए प्रभु, देखिए। हाँ? जब लीला करे बर आए प्रभु हा, तो ये रावण कोन हे? जय और विजय, हर एक में बताओ। रावण हा जय विजय भी नहीं पहली। अउ सनक, सनंदन, सनकादिक अउ सनत कुमार, है ना? ये चार ऋषि कुमार मन ला, है ना, अंदर में जान नहीं दिस, भगवान के दर्शन नहीं करन दिस। सही बात नहीं, दर्शन नहीं करन दिस। तब अब ऋषि कुमार छोटे छोटे, है ना, ब्रह्मचारी, त ओ मन जब क्रोध में आइस ना, जा कथे, ते हमला दर्शन नहीं करन देथस भगवान के, जा बोले, तीन जन्म में ते राक्षस हो जा किहिस, किहिस कि नहीं किहिस? तीन जन्म तक राक्षस हो जा किहिस। हाव। त जब राक्षस हो जा किहिस ना, तब बड़ा ए हो जाथे, क्षमा मांगथे। तो क्षमा मांगथे, कहिथे, "हमर जो मुख से निकल गे, वो कभी व्यर्थ नहीं जाए, ओला तोला कोई फल पड़ही," कहिथे। तब उपाय पूछथे कि हमर मुक्ति कइसे होही, है ना? पहली का होइस? हिरण्याक्ष अउ हिरण्यकश्यप होइस, नहीं होइस? अउ शिशुपाल अउ दंतवक्र दूसरा में, अउ तीसरा में रावण अउ कुंभकर्ण होइस, नहीं होइस? अउ वो भूत भविष्य वर्तमान के आता रहिस हे, रावण जानत रहिस हे, रावण जानत रहिस हे कि खरदूषण सम मोहि बलवंता, तिनहि को मारइ बिन भगवंता। जे खरदूषण ला मार सकथे, वो कोई नहीं होय, उही प्रभु ए, है ना? उही प्रभु ए, जेन ओ प्रभु आहे, अउ उही मोला मारही, उही मोला मारही, त मोर मुक्ति होही। सही बात नहीं? उही मारही, त मोर मुक्ति होही, अइसे समझथे। बताओ, तब माता सीता ला छाया लानिस के असली ला, नकली लानिस त असली लानिस, बताओ तो। हैं? सीता माता असली हे, नकली हे रे? रावण लेगिस ते हा। हैं? जानथो, सब जानथो, लेकिन बताओ नहीं आप मन। सब जानथो, मोला पता हे। नकली छाया लेगे हे, असली ला अग्नि देवता पास ए करिस, समर्पित करिस, है ना? अग्नि देवता पास रहिस। अब आप मन सोचो माता जी, ए अग्नि देवता कहाथो, ए काय? अग्नि में कइसे आदमी जी जाही का? सोचो तो सोचो। आप सबके अंदर पांच तत्व हे, तब आप सब जीवत हो, हम भी जियत हन, आप भी जियत हो, सब संसार जियत हे। अब आप मन सोचो कइसे? त क्षिति जल पावक गगन समीरा, क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रहित यह अधम शरीरा। सही बात नहीं? अग्नि हे, वायु हे, सब प्रकार के हे नहीं, पांच प्रकार के चीज आप सबके अंदर हे। अउ ये सब ला कोन देखथे जानत हो? एक साधक, एक साधक ही देख सकथे। अउ आपके अउ हमर शरीर में ना सात चक्र हवे, अपन ध्यान दो भैया, सात चक्र हवे सबके शरीर में। हाँ, सब सबके शरीर में मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, अनहत चक्र, विशुद्धि चक्र, मणिपुर चक्र, आज्ञा चक्र, सहस्रार चक्र हवे नहीं हे? सात चक्र हे। हाँ, अउ छह चक्र जब पार होथे ना, तो सातवां चक्र में पहुंचथे ना, तो आत्मा से परमात्मा के साक्षात्कार होथे। बिल्कुल सत्य हे। ये बड़े बड़े साधक मन साक्षात्कार दर्शन करथे भगवान के। अउ सबरी ला आप मन जानथो नहीं, कहाँ कहाँ के बोलथा दीदी, कहाँ थो ना, बड़ सबरी ह आत्मा रही चुका, तन मन धन सब ला समर्पित करते हुए, है ना, वो धन के पीछे नहीं दौड़िस, थोड़े धन खल बहुराई कथे, धन के पीछे नहीं पड़िस, शादी नहीं करिस वो, है ना, त्याग पत्र दे दिस, मोर कारण से हिरण मन के मतलब ये होही, मृत्यु होही, ना, मैं शादी नहीं करूँ। मतंग ऋषि कराइस अउ आगे गुरु की कृपा से आज साक्षात्कार दर्शन प्रभु के होइस। तपस्या करिस ओहा, करे कि नहीं करे? तपस्या करिस, ध्यान करिस, प्रभु के स्मरण करिस। एकर सेती कथे, जाति पाति पूछे नहीं कोई, हरि को भजे हरि सो होई। कथे नहीं कहा हे? कथे। हाँ, ये बात हे। एकर सेती मैं भी कथों, मैं और मेरे प्रभु जी, है ना, मैं और मेरे प्रभु श्री राम जी एक ही बस्ती में रहते हैं। सच्ची में, मैं और मेरे प्रभु श्री राम जी एक ही बस्ती में रहते हैं। बातचीत तो होती है, बातचीत तो होती है, पर मुलाकात नहीं होती। और मुलाकात तो होती है, पर बातचीत नहीं होती, पर बातचीत नहीं होती, पर बातचीत नहीं होती। अब हमन एक जीव हरन, है ना? एकर सेती यहाँ बोलिस ना, ईश्वर जीव अहि भेद प्रभु, सकल कहूँ समझाई, जाते होई चरण रति, शोक मोह भ्रम जाई। लक्ष्मण जी महाराज पूछिस नहीं कि ईश्वर जीव का हे प्रभु कहिके, ये जाने के कोशिश करो, अउ जाना अउ समझाओ, ताकि मोर जीव में सब नष्ट हो जाए। शोक भी, मोह भी, भ्रम भी, तीनों बात बोलिस नहीं। अइसे तो हमन हा सब जानत हन, नहीं जानन अइसे बात नहीं, आप सब जानत हो, लेकिन जानते हुए भी हमन हा चुप रहिथन। लेकिन हमला आज प्रभु में मन लगाना हे। मैं आपे मन ला पूछथों कि वास्तविक में काखर जीवन में दुख नहीं आय, काखर जीवन में सुख नहीं आय, बताओ भला। यहाँ तक भरत भैया घलो कहिस, भरत भैया भी बोलिस, ग्लानि होथे भरत भैया भी, होथे नहीं होय, होथे नहीं होय, भरत ला भी दुख होथे। कहिथे, दुख होथे त वशिष्ठ मुनि कथे, सुनहु भरत भावी प्रबल, मिलत कहूँ मुनि नाथ, हानि लाभ जीवन मरण, जस अपजस विधि हाथ कथे। स्पष्ट बात हे, ये सब आपके हमर संसार के बस के बात नहीं हे। जीव के जीवन में दुख आना रही, पता नहीं आप अच्छा कार्य में बैठे, सुख में बैठे हो, अचानक फोन आही आपके, फलाना जगह फलाना काम होगे, घटना होगे, आथे नहीं आय, ये दुख आप नहीं जान सको, संसार नहीं जान सके, सही बात नहीं। दुख आना रही आही, अउ सुख आना रही ना, तो आप दुख में बैठे हो, ओतकी देर आपला सुख मिल गे, सुख के खबर आ गे, ये सुख के खबर होथे। सुख दुख लाभ होना रही नहीं, तब पैसा आय के आपका भरमार लग जाही। हव, बहुत पैसा आही। अब वो पैसा धरे रहो जेब में या तिजोरी में, अब कतका देर गायब हो जाही ना, गंवा जाही ते नहीं जानो। सोचहू मैं धरे रहे हूँ, एदे मेर, कते मेर गंवाइस ते पता नहीं चलिस कही। होथे नहीं वो बात हा। वो हानि होना रही, मतलब हो गे। अब हमन जतका जनम धरे ना, जतका झन जनम धरे हन, आज जनम धरे हन, अउ जनम के बाद हमन के मृत्यु निश्चित हे। नहीं, दावा करो जी, हाथ ऊपर उठाओ, कोन 200 साल तक के जीही बताओ भला, हाथ ऊपर उठाओ तो मैं जानना चाहता हूँ। कहि सकथे कि हम 100-200 साल जी जाबो के, या 100 साल जीबो के? हाँ, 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 सही बात हे, बिल्कुल गारंटी नहीं हे। कथे ना, विधि के विधान हे, है ना? अउ कथे कि हरि इच्छा भावी बलवाना, हरि की इच्छा के बगैर ये कुछ नहीं होय। हरि जो चाहथे वो हो के ही रहिथे। हाँ, सच्ची बात। तो सोचो आप मन ह कि काबर होथे, कारण का हे? सबके तो उल्टा होथे, लेकिन एक चीज के उल्टा नहीं होय। अच्छा, वो का चीज हे भैया, बताओ तो आप मन ह। भैया जी, आप बताइए, ऐसा कौन सा बात है जे उल्टा नहीं होय? सबके उल्टा होथे, लेकिन ओकरे बर उल्टा नहीं होय। संसार में सब उल्टा उल्टा होही, लेकिन एक चीज हे, कभी जीवन में उल्टा शब्द नहीं आय ओकर। लाभ के हानि होही, जीवन के मरण होही, जस के अपजस होही, है ना, सुख के दुख होही, रात के दिन होही, दिन के रात होही, होथे नहीं होय, सुबह के शाम होथे, सबके उल्टा हे। सबके निगेटिव हे, पॉजिटिव अउ निगेटिव हवे त नहीं हे? हवे। एक चीज हवे जेकर उल्टा कदापि नहीं हे। कोई दावा करथे कि ओकरो भी उल्टा हे कि मैं ओला अभी 10,000 रुपया दे दूहूँ, 10,000 रुपया दे दूहूँ, ओकर उल्टा बता दे। वो चीज के कोई उल्टा हे का? वो हरे आनंद। आनंद के कोई उल्टा हवे? बताओ भला। हवे का? नहीं हे ना? आनंद के उल्टा हेच नहीं हे। जो आनंद सिंधु सुख राशि, सीकर ते त्रैलोक्य सुख वासी, सो सुख धाम राम अस नामा, अउ अखिल लोक दायक विश्रामा। एकर उल्टा बिल्कुल नहीं हे। त अभी आप मन ला का मिलत हे, बताओ तो। का मिलत हे आप मन ला? आनंद मिलत ना? जोरदार ताली बजाओ, बहुत बढ़िया बात। एक क्षमा चाहूंगा थोड़ा सा। एक सूचना है, अभी दोपहर जैसे भोजन व्यवस्था समिति के द्वारा किया गया था, उसी प्रकार से समस्त हमारे यहाँ दर्शक दीर्घा और पूरे गांव के लिए रात्रि का जो है भोजन व्यवस्था कौशल्या भंडार में रखा गया है, तो कोई किसी के घर आग नहीं जलाएंगे और सारे लोग यहाँ शांतिपूर्वक रामायण का श्रवण करते रहेंगे, राम कथा का। और बारी बारी से जब आपको बताया जाएगा, तभी रात को आपको जाना है भोजन व्यवस्था, प्रसाद ग्रहण करने के लिए। कोई जो है उठ के इधर उधर नहीं जाएंगे। धन्यवाद। त सुने नहीं? एकर सेती कहे, अति आनंद उमगे अनुरागा। कहिथे नहीं कहा? कहिथे। अउ वास्तविक में सबके उल्टा हे, लेकिन आनंद के उल्टा नहीं हे। अउ सत्संग के उल्टा हवे त नहीं, बताओ तुम। सत्संग के अभी कहाँ हो, बइठे कहाँ हो? अइसने आप मन अकेला कोनो को बइठे के बइठ जाहू, कतका देर बइठे बता दो भला। है जी भाई, अकेला कोन कोन बइठे, हाथ ऊपर उठाओ। अकेला बइठूंगा, चल हाथ ऊपर उठाओ। नहीं है कोई बैठने वाला। सत्संग, सत धन संग, सत्य की संगति करना ही सत्संग है। यद्यपि संसार में और भी अनेक सुख है, आज दैहिक, दैविक, भौतिक सुख, आज हम आधुनिकता की ओर दौड़ लगात हन, ताकि हमन ला सुख मिले, है ना? परंतु यदि सभी सुखों से यदि सुख मिलथे, तो वो है क्षण मात्र के सत्संग के सुख। एकर सेती कहिथे ना, बिन सत्संग न हरि कथा, तेहि बिन मोह न भाग, अउ मोह गए बिन राम पद, होई न दृढ़ अनुराग। ये बात आथे। अब रावण में भी भाव आहे। रावण, है ना, भगवान राम ला पना चाहत रहिसे। त कई ठन ये देख करिस, है ना, कि अइसे करहूं त पाही, अइसे करहूं त पाही। कहिथे नहीं, अहंकार अति दुर्घट मरवा, दंभ कपट मद मान निहरवा कहिथे। हव। अब मोह के, मोह भी बताथे। मोह सकल व्याधिन कर मूला, चिंता उपजई बहु कर सूला कहिथे। सही बात नहीं? अउ 14 व्यक्ति मन ह 17 बार समझा के रावण ला करिस त? हव। यहाँ तक के अंगद जी महाराज मतलब कि शांति दूत बन गए थे। गे रिहिस नहीं? हव। कइसे कि जानथो? जो मम चरण सकस टारी, फिरई राम सीता मय हारी। है ना? वो गिस। विभीषण जी भी समझाइस, हनुमान जी भी समझाय, लेकिन नहीं मानिस। मंदोदरी भी समझाइस, कतका समझाय। आप मन कहो, मत बोल ना दीदी, का करबो, बोल देथन बहिनी हो, है ना? अब आप मन ह भजन सुनहू बहिनी, मोला मालूम हे, मैं जानथों। हाँ। काबर? कहिथे ना, राम कथा में अमृत बरसे, राम कथा में अमृत बरसे, जेला पिए बर जीव हा कहानी कहूं? दुधावा गांव में जानथन हम, रोंगो बती असन का बोलत हन, मजा आथे ना हमला, है नी? दुधावा हे ना, हम तो जानथन। हो, कहाँ ले बतात, कहाँ वो आत मानत गाना। राम कथा में अमृत बरसे, बाकी तुमन बोलो है। राम कथा में अमृत बरसे, राम कथा में अमृत बरसे, जेला पिए बर जीव हा तरसे, अमृत धार बोहागे। कहाँ? दुधावा गांव में, दुधावा गांव में। अब बोल दिया, मैं बतात हूँ, है ना? जेला सुन के सब झन तर गे, जेला सुन के सब झन तर गे। अउ अमृत धार बोहागे। कहाँ? गाँव या? दुधावा? ल तुही मन जानथो बहिनी हो, है नी? ओहा। त सुंदर अकन भजन सुनहू आप मन हा, हमर बहिनी के मुखारबिंद से, है ना? बोलो राधे श्याम की, राधे कृष्णा, राधे राधे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। ऐश्वर्या बहिनी मन बड़ सुंदर ताली बजाथे, लेकिन जयकारा लगाथे, मन से नहीं आथे। चलो एक बार जोरदार जयकारा। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। जय श्री राम, जय जय श्री राम। बोलिए लखन सिया रामचंद्र की। लेकिन मैं अभी देखत रहे हंव, महिला मन के हाथ बड़ा सुंदर दिखत रहिस, जय आदमी, अब्बड़ सुंदर दिखिस, बड़ अच्छा लगिस। लेकिन हमर भैया मन कम उठाइस, थोड़ा भैया मन तको देखत रहे हंव, सबो झन नी उठाइस। अब मैं देख थोड़ा हाथ उठाते ते उठाए। बोलिए राधे राधे, राधे कृष्ण भगवान की, राधे कृष्ण भगवान की, राधे राधे। श्याम जी बुलाथे कहाँ की, राधे राधे। देख सब जो उठे ही नहीं। बहुत जोरदार ताली बजाओ भैया मन के नाम पे, आप मन के नाम पे। बहुत बढ़िया। सच्ची कहा तो एखर सेती मैं कहिथंव, आसमानों को क्या पता था, आसमानों को क्या पता था कि रात क्या होती है, है ना? आसमानों को क्या पता था कि रात क्या होती है, जुबान को क्या पता था कि बात क्या होती है। अब तक अनजान थे, अब तक अनजान थे आपके का गाँव है, दुधावा गाँव वाले भाई एवं बहनों से, लेकिन हमारे भाई बहन सभी लोग बता गए कि प्रेम की बरसात क्या होती है, प्रेम की बरसात क्या होती है, प्रेम की बरसात क्या होती है। यही तो अच्छा लगता है। ऐसे लगथे कि ए जनम नहीं, पूर्व जनम के हमर सब आप मन से रिश्ता है। हाँ, निश्चित रूप से पूर्व जनम के रिश्ता है, तब आज मुलाकात होय हे। हाँ, काबर कि आज चर्चा चलत हे राम कथा, है ना भाई? राम कथा चलत हे। अउ राम कथा में स्पष्ट बोलिस कि सानुज श्री समेत प्रभु राजन परण कुटीर, भगति ज्ञान वैराग्य जनु सोहत धरे शरीर किहिस। अउ कर्म के दृष्टि किहिस तो जगत के माँ किहिस, कोन ला? माता सीता ला। जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा धान की। ताके जुग पद कमल मनाऊं, अउ जास कृपा निर्मल मति पाऊं। ये बात बोलिस। तीसरी बात, ज्ञानी मन के दृष्टि से माता सीता जी का बताइस, शांति बताइस। शांति सीता समानीता, आत्मा रामो विराजते। ये बात अइसे। अउ एक बात अउ ध्यान रखू, जीव के जीवन में पति पत्नी के जो रिश्ता है ना, अथाह है। हाँ, एक आध कितना, जीव बिन देह नदी बिन वारी, तैसे नाथ पुरुष बिन नारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। सही बात है कि नहीं? जीव बिन देह नदी बिन वारी, तैसे नाथ पुरुष बिन नारी। ये बात बिल्कुल सत्य है। कैसे ना? पति परमेश्वराय नमो नमः। पति कोन कोन परमेश्वर मानही, पति कोन कोन देवता मानही, अपने हाथ ऊपर उठाओ। बहुत बड़े जोरदार ताली बजाओ भाई के नाम। मैं सब पति ना, अपन वो देवता है, वो पति है। चलो हाथ ऊपर उठाओ, देखो कोन कोन अपन पति देवता मानही। बहुत बढ़िया, क्या बात है। पति परमेश्वर होथे, देवता होथे, पति चिंता होथे, पत्नी के, बच्चा मन के, होथे नहीं होथे? अउ सबके परवरिश करथे, पालन पोषण करथे। जैसे विष्णु भगवान पूरा संसार के जगत के पालन पोषण करथे, रक्षा कर, है ना? वैसने आज कलयुग में पति मन हा पत्नी मन के देवता है। सही बात ना? अउ सबके पति अजर अमर रहे, सुख शांति रहे, दीर्घायु हो सबके पति। अउ पीला बत्ती कहाथे, वाह शर्मा दीदी, अब्बड़ बोलथस, तू मत बोल ना बहिनी, ते जा ना कहा देखत हस वो दे। का करो, हम तो कुछ नहीं कहा भाई, ना हम कथा ल बताएन, कहीं बताएन, कुछ नहीं बता, सिर्फ बोले बर हन थोड़ा मन। सही बात नहीं? हाँ। फेर भगवान कसम, मैं सच्ची कहा तो भगवान कसम का भाई, काबर भगवान का पैसा देखा देते। मोला अब्बड़ मन लागथे, तुहा मन का बैठो ता। गाय का बस ओकरा लागथे, फेर मोला काय नहीं, मैं तो रोंगो पति। हाँ। गाली गाली, बंद मत कर बे, अभी बहिनी रही, मोर बहिनी है, है ना? गाली गाली ते हरि के भजन ना मिले, मौका मौका गाली गाली, गाली गाली अइसे कहूँ ना, मैं बताना चाहत हँव आप मन ला, मोर बहिनी जब गाही ना, सब झन ताली बजाहू, अउ मोर बहिनी गाही तहू मन गाहू, हैं? बोलो राधे श्याम भगवान।